बिगड़ल हो चाल के ले गाल लाल लाल है रे छोड़ा। तो का हाल बा भाई लोग, ठीक बानू? हाँ ठीक है होई। ये वीडियो बनावे के एक मकसद बा कि मतलब हंसी मजाक वाला वीडियो बनता है, एक दिल पे मत लिह, देखिए और हंस के भूल जाइए। ए गुंजन भैया एगो काम करो, पहले लहंगावा में रंग लगा दो आ हो में दूसर कुछ लगा दी। अभी मजा आएगा ना भिड़ो। भौजी के मजा आ जाई आ तोरो मजा आ जाई। होली के मौसम में मजा उठाओ ना मरदे नहीं। यही मेरा नाशा में इसे काम होखेला। अब भौजी को थोड़ा पिया दी है कि उनको मन अंदर से भूख भुकाए लगी। Oh my God! Wow! आगोए मेरे परदेसी बलराम जी, तुमसे नया डलवाएंगे हम जी। ए भौजी तो पहले हिनकरे से डलवावत रहलू ह, अब तोर सैया आ गईले तो कहत कि ना परदेसी पिया गईले। एगो काम करो तो फिर बाहर चल जाइए। अरे कहना क्या चाहते हो? इनकर आशा करबू, फिर हिनकरे ना आशा करबू। सुनिए अच्छा ए खेसारी भैया छोड़िए मत, होली के मौसम बा, मजा ला न मर्द उठा के कोरा में ले जाओ ने। भौजी के होली के मौसम में जानते बड़ा कि होली में सब माफ रहेला, रंग खेला आ हाउ खेला सब चलेला होली में। बलमुआ डलले बाहे पर रे, भइल बनी होली मेरे फोर रे। गस के डाल देले बड़े, एगो काम कर तू जगह डाल देले बड़े का, कहाँ भइल बड़े रेफर, दिल्ली की पटना? डलवावे के रही आगे डलवा ले पछा त रेफर होइबू न। मजा आवता नु तो मजा लो, लाड़ कहता भइल बनी होली में रेफर रे। अगर भाई वीडियो थोड़ा भी अच्छा लागल हुई नु तो प्लीज भाई चैनल के सब्सक्राइब कर लिया, लाइक कमेंट शेयर जरूर करिए और कमेंट में लिख के जरूर बताइए कि अच्छा लागल कि खराब लागल। अगर थोड़ा भी अच्छा लागल हुई तो मतलब कमेंट में लिख दिया।